नमस्कार, जोहार, आप लोग का स्वागत है फिर से मेरे एक नए ब्लॉग पे। सो आज देख सकते हैं सुबह से बारिश हो रहा है और जवाब पर्व ख़त्म हो गया है। और इधर देखिए उधर बीरन बाबू बन के कम्प्लीट हो गए हैं, इधर फाइनल टचअप दे के कम्प्लीट। अब इधर कार्य होने वाला है। उधर देखिए निर्मल महतो का चित्र बनने वाला है। और दोपहर का खाने के लिए यहाँ पे सामिदा के लिए मुर्गा बनने वाला है। तो देखिए अभी फाइनल टच देने के बाद यहाँ पे हमारे जो है नगर JLKM के उपाध्यक्ष हमारे राम प्रसाद दा पहुँचे हैं महावीर दा को सम्मान करने के लिए। नमस्कार, हमार नाम राम प्रसाद सिंह, धनबाद जिला नगर अध्यक्ष उपाध्यक्ष। आज हमने झरिया विधानसभा हमरा कर झारखंड कर कलाकार महमी सामिदा जे झारखंड कर अपन कला कर माध्यम से जगाए के प्रयास कर रहा है, हमने संस्कृति के जगाए के प्रयास कर रहा है। हमने के जितना बूढ़ा पुरखा हमने जितना भी तमाम शहीद कर सम्मान खातिर जे अपन योगदान पर झारखंड प्रदेश में घूरी घूरी के निःशुल्क योगदान दे रहा। आज हमने कर झरिया विधानसभा हमने बहुत गर्व महसूस करे कि महावीर सामिदा कर जे कला कर आज हमनी कर विधानसभा एक माहौल बने बस्ती मन ओकरा आमंत्रित करल गला है। देखबे करा है कि हमरा कर जितना स्कूल क्लब हमरा कर कला संस्कृति ढोल नगारा जितना भी हमरा शहीद विनोद बाबू, निर्मल महतो, शक्ति महतो, जितना भी हमरा कर वीरू महतो, जितना भी हमरा कर झारखंड कर तमाम शहीद हो सभी कर चित्र बनाए के कहीं न कहीं वो सबके चित्र जीवित कर रहा हमरा के भीतर है कि और क्रांतिकारिता हमरा के भीतर आना चाहिए। हमरा कर अपन झारखंड के संस्कृति के जैसे महावीर दा अपन तरफ से योगदान दे रहा बचाए खातिर, तो तोहनी से भी निवेदन करे कि तोहनी अपन योगदान दा। और मैं पुनः एक बार धन्यवाद देवे महावीर सामिदा के कि बहुत सराहनीय कार्य लागो पूरा झारखंड प्रदेश में एकर जे योगदान रहा है, काहे कि एकर क्षेत्र कलाकारी क्षेत्र हर क्षेत्र में अपन अपन योगदान दिया जय जौन क्षेत्र में है। तो महावीर दा धनबाद जिला में हमरा माने झरिया प्रखंड में हम तहे दिल से स्वागत है। ये काम तक कर बातें हमें आशा करवे कि महावीर दा हमने जोड़ा पकड़ना अपन कला के माध्यम से लोग के जगह का प्रयास करें। धन्यवाद, जोहार, जय झारखंड। सो अभी देखिए हम लोग का दोपहर वाला खाना का टाइम हो गया है। यहाँ देखिए महावीर दा बैठे हैं अपना खाना खाने के लिए। इधर मास्टर साहब राहुल, इधर आज बना मुर्गा चावल चल रहा है उधर, और मेरे लिए रोटी, हम लोग का शाम का नाश्ता महावीर दा के साथ।